अरे देख देख के हाँसत हे, लगत हे लग गे का यार। एला कइसनो भी कहिके कहना है, प्रपोज तो करना है। अरे जात हँव तोर घरे कति हँव मैं। कइसे? छत म आ ना तैं। हाँ, त सुबह को ऐसी कहत हस, जब आगे त ऐसी करत हस, त मैं नहीं जानत। त मोर प्यार नहीं करत, ऐसे लगथे यार सही। ले ना दउआ, एक कनिक आ ना प्लीज, ले ना, ले ले, ले ना ना, आगेच, आगेच ना, रुक आत हँव रे महूँ। अउ कइसे? इतना टाइम काबर लगा दे? अरे गाड़ी पंचर हो गे रहा, आत रहेंव त। कइसे? हाँ। आ ना नीचे मिले मिले। नहीं, नहीं, नहीं बनय मोला, दाई हवय। अरे अइसने त बोलथा, दाई हवय, दाई हवय। ले ना जी, अभी दाई हवय ना, नहीं आ पाँव ना। अरे तोर से बहुत कुछ उम्मीद करके आए हँव मैं, हाँ, एक बार आ ना। ले ना, चल ना, शाम कन मिलहूँ तो। सब पक्का आबे ना? हाँ, हाँ, पक्का। आबे त फोन लगा लेबे। हाँ, हाँ, ठीक। ले ठीक है। ले, बाय। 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 बाय, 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 बाय। पल पल पल, हर पल हर पल, कैसे सुन ना, कटेगा? हाँ, बोल। अतका जल्दी काबर होइस तोला, ले बता। अरे, मोर घर मा दाई भी जानत हस वो ना। तोर दाई के मैं का बताऊँ, सुन ना। हाँ। तैं मोला धोखा मत देबे जी। अरे नहीं दो जी, देख, मैं तोला धोखा काबर दूँ, तहीं बता ना, मैं तोर से कतका मया करथँव, वो तो मोला पता है, सुन ना। हाँ। अउ तोला कुछ दिक्कत उक्कत थोड़ी हो रहा है? नहीं, नहीं, मोला कुछ दिक्कत नहीं है जी। अरे एको घड़ी पकड़ा उकड़ा थोड़ी तोर दाई? नहीं, नहीं, तो बातें करते तो अरे नहीं पकड़ा, मोर दाई ला मैं संभाल लेथँव। अउ काकी कहाँ घर लगे? अभी आ जाता है, कुरकुरे चिप्स खा के इसी वजह। मोले चक्कर मारत हे कि हाँ, हाँ। अब के बात है तो धोखा बस मत हाँ, नहीं देवा, नहीं देवा। हाँ, नहीं देवा, नहीं देवा। अउ धोखा देना रहितिस ना, हाँ। तो मैं कब के देती? तो तोला पता है, हाँ। जो करिया हवय ना, हाँ। ते मोला बोल चुकी है कि मैं तोर से मया करथे, तोर से ये करथे, फलाना करथे। हाँ। ते भड़वा ला इतना गरियाए हँव, इतना गाली दे हँव ना, हाँ। पीछे पड़ गई। हाँ। हाँ। अउ तोला पता है, हाँ। जो बर्तन ला मांजथों ना, हाँ। तो बर्तन के राख करिया करिया, हाँ। सालो करिया के भड़वा रोगहा के याद आ जाथे। ओकर शकल ला देखथों ना करिया करिया, बिकट चिढ़ लगथे। त एक बात अउ सुन, हाँ। त मोला धोखा बस मत देबे, ठीक? नहीं दो जी, नहीं दो। समय देख के फिर शादी कर लेबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। ले मैं जात हूँ, मोर दाई ढूंढत होही। ले, ले, ठीक है, ठीक है, ले जात हूँ। बाय, बाय। बाय, बाय। अब तो ओके प्रपोज करे ल पड़बेच करही। लेकिन मैं नहीं कह सकों, कहे हों ना तो फुल गाली दिही। काकर तीर कहवाओं? अच्छा, वो भौजी तीर कहवाहूँ, एखर घर में एखर संग बइठथे उठथे ना, ओखर तीर कहवा के कहूँ देखत हूँ, तब बात बनी। खाना ना बना डाले? हाँ, बना डाले नोनी। अउ का साग बनाए? मैं ह चना आलू बनाए हँव। हाँ। तुम्हरे बना डाले? हाँ, दाई बनात हवय। दाई बनात हे, का बने बनाए हो? एक बार हो गया तो। अरे, दाई ह बनात हे, ओकरे हाथ के खाए मोला मजा आथे। बेचारी ह सियान हो गई है, बुता करी नहीं सके। कर दो, बर्तन वर्तन धो। खाना वाना बना दे कर, पानी बूंदी भर दे। हाँ, करथँव ना ओला, दाई ह बस खाना वाना बनाथे। हाँ। हाँ। दादा, दुनों झिन बइठे हेवय। अब प्रपोज करना हे ना, तो भौजी तीर कहवाना हेवय। अगर जहाँ गइस दे ना, तो हम भौजी ल जाके कहिहूँ कि आज कहि दे सकी के। तो संग में तबो थोड़ा सा हेल्प कर दे कर नोनी, बेचारी सियान हो गए, का करबे? ए देविका, तोर फोन आहे बा। दाई, अरे आने टूरी। मैं है ना, आ तो फोन ला उठा के तई मेर बैठ गई, ठीक है? हाँ, गइस, गइस, गइस हे। चल दाई, अतेक टाइम हो गे, ले जात हूँ, खाना बुता उता करहूँ। ये काय गा? कैसे? काय? चिन्हस? हाँ, चिन्हा था, तभी करिया ना? करिया चौ, हाँ। अब करिया चौ, करिया रहिबेच करिहौं। हाँ। सुन ना। काय? एक ठो बात कहना रहिस तो। का बात है? मोती तो ना, का काम आगे? बहुत इमरजेंसी आपसी बात है। हाँ, वो तो काय बात है, बताइए, तभी जान, हाँ। तो कोनो मत कहिबे भाई। हाँ, ले, ले, का बता। मोर काम है तो करना है। हाँ। ठीक है, अगर मोर काम करबे न भौजी। हाँ, बता ना, का काम है का? तो भगवान कसम कहत हों, तो जेन कहिबे ना, मैं वो लेके आ। ले, हाँ, मैं करिया, बता तो काम है, का नहीं बताए भैया। सुन ना। हाँ। वही घर के है ना। हाँ, अच्छा, वो देविका? हाँ, सोना। हाँ, हाँ, सोना कथे तेने? हाँ, वो बोलथे। ओला बस अतके बस कहिबे। का कही? है ना? करिया तोर तीर प्यार करथे। अतके बस? हाँ। अउ ऐसे कही भाई देख, वो बहुत प्यार करथे, एकदम शिद्दत से प्यार करथे। सही में? अति प्यार करथे, भयंकर प्यार करथे। ठीक है, तैं पूछबे, तैं ओकर तीर प्यार करथस, हाँ या ना बस। ले हाँ ना तो तैं समझ सकत। अब मैं कुछ नहीं कहूँ, मैं काहे ना 3 साल हो गए, बहुत प्यार करथँव मैं। एक बार प्रपोज करे रहे, लेकिन ओ समय लइका रंग के रहे ना, हाँ, वो लइका रहे तो बेर्रा भड़वा के दे से, मैं दिल में नहीं लिया। हाँ। ले ना, तैं समझ, तोर काम मैं कर दे। 3 साल तक फिर अपन आप को मजबूत करे मैं, अब यार फिर तो कहवा था, मैं सामने नहीं कर सको। हाँ। तो पूजू बस हाँ या ना बस करवाना है। अगर नहीं कही तो मैं कुछ नहीं कहूँ जी। हाँ। और हाँ कही तो फिर चांदी चांदी है, ठीक है? हाँ। तैं कल मोको शाम के बता। हाँ, ले तैं जा, मैं अब निकले। मोर काम करबे, तो जेन देबे तेन करिहौं मैं। हाँ। समझे? तो मैं गोवा तक भेजन होगी अपन पैसा में। ये काय गोवा वोवा कहिथस गा? हमन गोवा वोवा के नहीं जानन। तो? हमन देसी वाला जानथन। अरे देसी वाला? हाँ। चल ठीक, मोर काम कर देबे ना। ले हाँ, मैं आ जात हूँ। अभी नहीं। हाँ? तो कल बाद में अकेला दुकेला देख के, ठीक है? हाँ। ठीक है, मैं जात हूँ। ले नल उल जाही ना पानी भरे ला, त कहिहूँ। अकेला में दे देबे ना। अभी और मैं तोर ती भेंट करिहूँ काल के टाइम। ध्यान रखबे भौजी। ए हाँ, ले चल तहूँ जा, महूँ जात हूँ। हाँ। ठीक है, मोर दिल के तैं ख्याल रखे दी बता। ले ना, त टेंशन मत ले गा, तोर काम तो हो जाही गा। मोर काम हो जाही ना? हाँ, हो। अगर मोर काम होही, मैं तोर काम तमाम कर। मतलब तोर काम सब करिहौं। हाँ, हो। ठीक है, हाँ। ले मैं जात हूँ। ले मैं जात हूँ, ठीक, मैं बूता करूँगा। ठीक है, हाँ। अरे, यही कोती मोला अच्छा लगथे भौजी। बने दे, मस्त हरियाली में जगह में। एकदम ठंडा ठंडा लगथे। अउ ओती एकदम ना कोलकी बस्ती में एकदम सोरा तक नहीं एक ठो, एकदम घुसरे घुसरे बोरिंग लगे लगथे। हाँ, मैं तो यही कोती आ जाथे टहले बर। अउ का साग खाबे? मैं आलू तो खाए हूँ। आ, सुन ना। हाँ, बोल ना। तोर एक ठो काम रहिस। काम रहिस? हाँ। त बोल ना भौजी। ए, वो हमर पड़ोसी वो करिया जानथस? अरे, वो करिया भड़वा, हाँ, ओला कोन नहीं जानी? वही है ना, तोर संग बहुत प्यार करथा, ऐसे कहिके बोलत रहे, नंबर उम्बर मांगत रहे। लगत हे भौजी मोरे बारे में बात करत हे। आज लगत हे पूरा मोर काम हो जाए लगत हे यार। ऐसे तो बात करत हे तो ऐसे लगत हे कि हाँ बोली दीस हे। भड़वा करिया, हाँ, का बताओ भौजी, मोला ना एक बार अउ प्रपोज करे रहिस हे, ओकर इतना गाली दे के ना भगा दे रहे। तो उसने कभी मोला कहिस हे, तैं कह के देखबे ना भौजी ऐसे कह के, तो मैं कहे, मैं कह दूँ, मानही तो ठीक है, नहीं मानही तो मैं का करूँ? नहीं, नहीं भौजी, मोला नहीं जाना है। हाँ, वैसे भी देखबे तो निमगा तावा के पेंदी, निमगा बिरबिट करिया। तोला पता है, हमें बर्तन मांजथो ना, तो बर्तन मांजथो तो जो हवा ना मांजथो, तेला वो मांजथो ना, करिया करिया वो दिखथे, ओकरे चेहरा याद आ जाथे भौजी ना। का करबे, कुछ लगावे त कुछ नहीं गोरिया वही के। तो एकदम करिया फिरफिट कोयला। अउ सुन भौजी, काय? आइंदा मोर से लपर लपर करी, मोर आगू पीछू भटकी, साला जेती जाथो, तेती अपन करिया करिया सकल ला अलग ही दिखा देथे। बिकट हीरो बनथे ना, मैं ये हँव, मैं ये हँव, मैं ये करथे, मोला पसंद करथे। आइंदा बस मिलिच बस भौजी, इतना मार खिलाहूँ, इतना मार खिलाहूँ, वो तो खुद जाके मारहूँ, बिकट मारहूँ। अपन दाई ला बता दे, दाई बने कही तो ना। दाई ला तो बताहूँ, मैं सबसे पहले जाके गला दबा के मारहूँ, मोर आगू पीछे भटकही त। अब्बड़ तो हे, अब्बड़ चचरा। जा तोला बोल देबे। हाँ, हो। हो। ले मैं भेंटहूँ ना तोला कहि देहूँ। हाँ, बोलिस देबे भौजी, बतात हँव तोला मैं। ले चल जाई ओती बा। चल भैया, वो देखो, यही कति आथे, वो ओती जाथे, घर कति जाथे सोना हा। अब भौजी यही कति आथे, पूछना चाहिए, चल। हाँ, सुन ना। काय करिया? वो सोना तिर कहे मोर बारे में प्रपोज करे तो का कहिस भौजी? हाँ, तो कहिस। अरे दादा रे, हाथ मिला भौजी, सही हुआ। ले भाई गया। और सुन ना। सुन ना, 1000 दे हवय, 1000 कुछ मिठाई उठाई घर में लइकन उकन कुछ खवा देबे। सही है। खुशी के पले हाव। ले हाँ। जा इसका। तू तो खवा भौजी तो कम। चल रे भैया, हाँ तो कह दिहिस, मोर प्यार मोका मिल गे, अब मोर प्यार मोका मिल गे, मोर ये सच्चा प्यार है। अउ धन्यवाद भौजी, तैं मोर प्यार का हेल्प करेच। अब तैं मैं से वादा करे हँव, तैं जेन कहिबे भौजी, तेन मैं करबेच करिहूँ। बस एक बार ओखर तिर मिलना बस आउ हेवय। सुन ना भौजी, भौजी। काय गा? अब हमर प्यार का तो एक हफ्ता हो गए हे, हाँ कहेला। हाँ ना? हाँ। बस एक बस। मिले? हाँ, मिले बस। हाँ। आज मिलवा देना। ले, हाँ, मैं कह देते। ठीक है। हाँ। शाम के मिले कह दे। काहे ना, जब तक मिलबे नहीं तब तक प्यार अधूरा रही। हाँ, वो मिले बात तो वही से। है ना? मिलबे तो दिल का तो कोई घंस सुकून मिलथे। हाँ, हाँ। तो ले मिलवा दे भौजी। ले, हम कह दे, ठीक? है ना? तो कतका दिन भेंट होए तो ठीक। ले मैं ना, मैं संझा जुवान हमन घूमे जाथन ना, हाँ। ओतके जुवान कह दे हम। तो बात कराबे? बात करा दे मैं। है ना? हाँ। कि मोको जगह बताबे, कौन जगह? हाँ, ऐसे ठीक। अरे मैं जगह में तो तेरे टेंशन काबर लेथस? चल, ठीक है। ले, ठीक ले है, जा। जा। हाँ। कैसे बैठे भौजी, शांत? का करूँगा? अरे तोर ही है का, तू सोचत बैठे रह। तो सुन ना, आज तो बताबो नहीं करे, कतका दिन में आए, मिले, मैं देखा था भाई। उहिच का तो सोचत बैठे रहे। मैं देख बता, मिले जहाँ से कि ना, 10 रुपया के मसूर पाक धरे हो भाई। सही। दुर्गी खावे से के? त सुन ना। 20 रुपया के मिक्सचर। सुन ना करिया। हाँ। मैं ना ओकर कहे हाँ, त ना ओकर दीदी भटवा हे। दीदी भटवा हे? हाँ, त ओला मिलत नहीं मिले, ओकर जीजा हावे दरुहा। हाँ। हाँ, त वो आही ना, ओकर खेत ह ना बेचाए वाले कर्जा, त ओला कत 15,000, 20,000 पैसा दे देते, जैसे कह के। तो हाँ। बहुत जरूरी काम हे का? बहुत जरूरी काम हे, कका, जम्मो मन ढूंढे हे जी। रोवत थोरे से सोना मोर। रोवत रहिस, ओकरे तो रहिस हे, अउ ओकर दीदी जी मन पहुना हे, अउ सुन ना, मैं किडनी बेच के ओखर कर्जा छूटी हूँ, लेकिन ओखर आँखी म आंसू नहीं देख सकूँ। सुन ना। काहे? ओकर बेटे नहीं फोन लगाए बर। अरे भैया, ओकर मोबाइल में तको तो 2 दिन हो गए, रिचार्ज खतम हो गए। सुन ना, ये 15,000 ओकर जीजा के कर्जा छूट दिही। हाँ। अब ये 20,000 के मोबाइल ले रहे हैं। ले, हाँ। ठीक है। हाँ। लेकिन मोर सोना के आंखों में आंसू नहीं आना चाहिए। ठीक है जी। सुन ना, अब मोबाइल ले रही ना तो बात कर लीजिए। हाँ। ठीक है, जात हूँ मैं। ले जाता हूँ। मैं जाता हूँ, बूता कर लूँ। तत्काल मोबाइल लवा दे। हाँ, हाँ। ले जाता हूँ। मैं कर्जा छूटी हूँ, घर का सबके छूटी हूँ। जी। काय करिया? कैसे एकदम ससाए जात हस? ये भी कहते घूमे जात रहे। हाँ। हाँ। अउ सुना, का हाल चाल? सब बने बने, त बने बने। ठीक, का हाल चाल मोर सोना? ओती के सुन ना, उहिच के मैं तोने गोठियावत रहे भेटिया त, हाँ। ओहना सोना ना अब्बड़ रोवत रहे, अब्बड़ रोवत रहे करिया। अब्बड़ रोवत रहे। ते मोला ना ये सोन के हार पहिरे के मन लागत हे, ओकर हार उर नहीं एको ठे, त उसने वखत रहिस। मोर सोना रोवत रहिस हे? हाँ, सोन के हार पहिरे के मन लागत हे। दादा रे, कतेक तक आ जाए? अब ये आ जाए 50-60 तक। 50-60 तक? अरे खातू कर्जा लिए हम जब छूटे जात रहे हम। सही। तो मोर सोना के आंखों में आंसू मैं नहीं देख सकूँ। मैं खातू कर्जा तो मैं धान बेच के भी छूट सकत हूँ। हाँ। अब तो ना पैसा वाला है, तो ना का कमी? पैसा वाला ठीक कमी, पैसा वाला अंबानी जी तको कमी रहिथे का, कमी से बात नहीं है। लेकिन मैं अपन सोना के आंखों में आंसू नहीं देख सकूँ, समझे? ए, पूरा चिल्हर अभी जब बैंक ले भंजा तो राख लेके आता हूँ। 40,000 रुपये। 40,000? अरे अउ खंगे बढ़ी ना, तो बताबे मोला। ले हाँ। अउ मोबाइल लिए हे, त फोन तो नहीं लगा। अरे, तहन ऐसा अभी ना ओकर जीजा मन आहे ना, हाँ। तो कर्जा कोई टेंशन में ना, अही बात उत करे के नहीं ध्यान दे। बाद में जब ना फुर्सत हो जाए कर्जा उर्जा ले, तो प्यार से तहाँ फिर ना प्यार वाला मोहब्बत से बात करबो कहिके सोचे हे। सुन ना, अगर रोत रही ना खुशी, तो तय अपन ना अचरा मा ओखर आंसू ऐसे पोंछबे। करके पोंछना। अउ कहिबे के करिया तय रोवत हस ना, तो ओखर ना दिल जलत हे। हाँ। वो चूर चूर होके मरत हे। तोर आँखी मा आंसू नहीं देख सकत करिया, तय हम पोंछ देबे खुशी भौजी। हाँ। ओखर आंसू ला। हाँ, करिया, हाँ। हैं? तोरो दुख के समझत हूँ गा, ओकरो दुख के समझत हूँ। प्यार एकदम गाढ़ा पना गया। मैं नहीं रह सको ओखर बिना। हाँ। ठीक भौजी। अउ कुछ भी रही जरूरत ते बताबे। ले ना, मैं तोला बता, हाँ। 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 भेंट तो होते रहिथे। पूरा भेंट मैं बता, मोका पल पल खबर दे, बता, रोए भस मत के बे, सब ठीक कही के रोए भस मत। ठीक है? अब कहिबे, जो भी सामान लेना है, देना है हार, ठीक है? अब भौजी तो देख के बात करे। का बात है का? सुन ना। बताबे ना। मोला ओखर तीर बहुत मिले के मन लगथे। तो ये ना, वहाँ तो कहीं से बाद में मिले के कभी तो कर जीजा जी जाता हूँ, जानते तो सुन ना, मैं तोला भी एक चुम्मा देथंव, अउ तय ओला जाके चुम्मा दे देबे, तो मोर चुम्मा ह ओखर में चल दी। काहे मोला देबे? तो तोर चुम्मा ह ओकर में कहाँ जाए? मोर चुम्मा ह तो ओकर में जाए ना। अउ तो मैं तोला चुम्मा देथंव, तो तय मोर कति चुम्मा दे देबे ना भौजी। आय? तो ले दे दे भौजी। ले, अभी जाके। ठीक है भाई। बाय। ठीक भौजी, बाय ना। ऐसे भौजी तको अच्छा है, मजा आ गई। सुन ना, सुन ना, सुन ना। का हो गे? वो जो माला भेजवा रहे हैं भौजी तेरे, आज 25,000 के रहिस। माला? तै हा मोर बर भेजवाए रही? हाँ, भेजवाए रहे तोर बर। कब भेजवा दे? अभी परों दिन भेजवाए हो। भाग नी पर, मोला कोई माला वाला नहीं मिले हे। माला नहीं मिले हे? मोला माला वाला के कोई शौक नहीं, त मैं माला पहिन के का करूँ, तेला तो बता तै हा। अउ जो 20,000 भेजवा रहे तेन? त कौन सा मोर बर 20,000 भेजवा दे, कौन सा ते मोर बर 25,000 के माला भेजवा दे, तेला तो बता तै हा मोला। त मोर से प्यार नहीं करस का? मैं तोर से काबर प्यार करूँ, ते पागल वागल हो गेस का? अरे देख सोना, जो भी जैसे भी हो, पहली होइस अलग बात है, समझे? एक घाव हाँ कह के करते हैं, नहीं कहिबे ना, तो मोर दिल चाली चाली हो जाए। नहीं दा, पागल वागल हो गेस का? मैं तोला कब हाँ बोल दे प्यार बर? अब मैं तोर से कब प्यार करथों, तेला बता। तो नहीं कहे हाँ? मैं कब कहे हों? तो भौजी तेरा, भैया, भौजी मैं कहवाए रहे हों, तो भौजी हाँ कहिस हे कि सोना जा कहिस हे, मैं तोर से प्यार करथों करिया ह, तो करिया ह कहिस हे, हव, महूँ प्यार करथों, से कि त कहे रहे। त पागल वागल मत बन करिया, मैं भौजी ला कुछु नहीं बोले, समझे? निपोर जबरन के आके मोला एकदम से बोलत हे। चल खा भगवान। अरे भगवान कसम, मैं तोर जैसे ला काबर हाँ बोलूँ, एकदम बिरबिट करिया होता है, मोला देख। भौजी बला के लाओं। जा ना, बुला के ला। अभी मेर फैसला हो जाए। हाँ, हाँ, जा बुला के ला। साफ सुथरा बात करत हँव मैं, हाँ। अभी मैं भौजी बलात हँव, समझे? अगर हाँ कही तो सोच ले। अउ अगर नहीं कही तो तैं हा सोच ले। जा बुला के ला भौजी ला। भौजी बला के लात हँव। हाँ, जा ना, जा ना। सुन भौजी। काय? मैं बहुत बड़े मुसीबत फंस गेंव भौजी। का बताइबे गा? तोर तिर काम हे, तहीं ओका हैंडल करबे तैं। का काम हे बता? चल पहले चल। अरे रुकबे, पहले ही ना बताइबे का काम हे तेला। का काम? ए मेर नहीं बतावँव मैं, सीधा उही मेर बात होय, फैसला उही मेर होय, चल। बताइबे गा ही ना। उही मेर फैसला होय भौजी, चल। अरे रुक ना, रुक ना, बता ना का बात हे तेला ही ना। थोड़ा सा आराम से। देख। अतका धकपकात काबर हस? तैं का कहे रहेच? मैं का कहे रहे हँव? कि सोना, हाँ। मैं जब प्रपोज करे हँव तो का कहे तैं, तोर तिर लगे हे, हव कहिस कहिके। हाँ, हाँ। आ ना, अभी मैं गेंव कोठार, मोला गारी वारी दिहिस, अउ कहिस तैं पागल हो गेस का कहत हे। पागल हो गेस का? मोला कहत हे। हाँ। त पागल हो गेस का कहत हे, त कब तोला हाँ कहेंव कहत हे? मैं कहेंव जब तो भौजी तिर कहवाए हँव, भौजी बताइस हे, हैं? भौजी बताइस हे, हव कहवाइस हे। अरे दादा, ओहा ना हव नहीं कहे रहिस गा। ओहा कहे रहिस, तोला कतका गारी देत रहिस ना, करिया सो, ओकर सो, मैं फलान नहीं करेंव, वइसे नहीं करेंव, अइसे नहीं करेंव, तोला गारी देत रहिस। त मैं कहेंव, ओला बताहूँ, तेहा रोही, अइसे कहिके तोर दिल रखे ला मैं कहे रहतेंव, करिया तोर से हव कहे कहिके गा। तो दिल रखे बर कहे हच? हाँ हो। तो काबर मोर 50,000 लिए? ए, ले ना, तोर 50,000 रुपया ले, है ना, है ना? तो जो 50,000 ले ना, मोर काम रहिस तो मैं ले हँव। ले ना, मैं ना जिया जागत रही ना, तो तोर पैसा ल मैं दे दिहूँ गा, नहीं, बेईमानी नहीं करँव, दे दिहूँ। अच्छा सुन ना भौजी। हाँ। वो दिन भारी गारी दे रहिस जब प्रपोज करे तो। बिकटेच गा, आनी बानी के कही, मोला तो सुने में लाज लागत रहिस। तैं नहीं बताइस मोला ना। लेकिन मैं लाज लागत रहिस तो काय करबे गा मोहिला? ऐसे ऐसे गारी दे रहिस तो। अरे छोड़ सोना के बात ला, ठीक। अभी मोर मन चेंज हो गे, बदल गे, मैं तोका प्यार करत हँव। मोला? मैं कैसे कैसे करत हस गा, मोर गोसैया हे भाई। ए, तो का हो गे? नहीं करँव गा, गारी नहीं खाना हे। अरे ले ना, देख, अतकी तोका पैसा दिए हँव ना, वो पैसा का मत देबे, लेकिन तैं मोर तिर सेट हो जा भौजी। सही? हाँ। ठीक हे, चल, चली तो फिर हम। चल। ओती गाना गा। ए, चल।